सिलाचह्रे खुन्हु यलय् बुंगद्यःयात महाद्यःया वसः पुंकूगु दु। बहनी द्यःया न्ह्यःने मि च्याकाः आरती लिपा बुंगद्यःयात महाद्यःया वसः पुंकूगु खः। व इलय् डमरु व त्रिशूल नं द्यःया नापं तःगु खः। अथे हे चाकुवाद्यःयात नं महाद्यःया वसः पुंकाः सिँ च्याकूगु खःसा उगु वस्त्रयात शिवहार धाइगु चलन दु। बहनी पुंकूगु वसः कन्हय् सुथय् दय्‌काः चाय्‌के धुंकाः त्वःकीगु परम्परा दु। थ्व दथुइ देय्‌या थीथी थासय् महाद्यःया विशेष पुजा यानाः सिलाचह्रे हंगु दु। तिथिकथं सिल्लागा त्रयोदशी फुनाः चह्रे क्यनीगु चायात सिलाचह्रे धाइगु खः। सिलाचह्रे चान्हय् हे महाद्यःया उत्पत्ति जूगु व दकलय् न्हापां ज्योतिर्लिङ्ग उत्पत्ति जूगु धकाः धाइ। थौं थ्व 2082 साल फागुन महिनाया कृष्ण पक्ष थौं थ्व आइतबार त्रयोदशी पर चतुर्दशी थौं तिथि। थ्व बहनी चह्रे चतुर्दशी क्यंगु जुयाः थौं दिनत सिलाचह्रे अथवा शिवरात्रि धकाः धाःगु खः। थौं दिनय् थ्व महाद्यः दक्वसिबय् यःगु रात्रि धकाः शिवरात्रि धकाः धयातःगु खः। तर थ्व शिवरात्रि लछि छकः छकः दइ। तर व दइगु मध्यय् थौंया शिवरात्रित महाशिवरात्रि धकाः धाइ। अकिं थौं दिं खुन्हु झीसं शिवयात देवाधिदेव महादेव, अन यात झीसं लुमंकु जक लुमंकूसां झीसं चाहिँ शिवत्व प्राप्त जुइ धकाः धइगु कथन दु। तर आः वया क्रमय् आः थन अथवा क्वन्ति महादेव धकाः धाइ, सर्वेश्वर महादेव धकाः धाइ, थन निम्ह महादेव विराजमान दु। झीसं थन खनाच्वंपति व चाहिँ सर्वेश्वर महादेव खः। आः थन महादेवत आः थौं दिनय् भक्तजनपिसं आः थःगु व श्रद्धा अनुसारं भगवानत चाहिँ विभिन्न किसिमं पुजा अर्चना साथै आः थुके विशेष रूपं आः थौंया थ्व रातया प्यंगू प्रहरय् विशेष पुजात जुइ। व पुजाय् चाहिँ नि महादेवया विधि अनुसार पुजा अर्चना जुइ। व पुजा अर्चनाय् व झीसं फुपिं व्रत च्वनी, मफुपिसं चाहिँ भगवानया ध्यान यानाः, भगवानया जप यानाः, भगवानया पाठय्। थुके झीसं सयाः नं मसयाः नं चाहिँ भगवानया नां जक काःसां, ओम नमः शिवाय जक धाःसां, थःम्हेसिनं अनजानवश, थुके छगू महात्म्य छगू दु कि छम्ह ब्याधा छम्हेसिनं व चाहिँ नि व जंगलय् वं थःम्हेसिनं व शिव धाःगु मखु कि, चिकुयाः वं शिव, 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 शिव जक धाःसां शिव शब्द पिहां वयाः नं व शिव शब्दं व चाहिँ गुगु कि व ब्याधागु न्हिं न्हिं वं चाहिँ नि जीवजन्तुत हिंसा यानाः वं जीविका चले याइम्हय्‌सिनं वं चाहिँ गु अजाःगु कर्म तक नं वं त्वःताः व गु शिवया गु शब्द खः, शिवया मन्त्र खः, व चाहिँ नि शिव धकाः धाइ, ओम नमः शिवाय धकाः धाइ, व साक्षात् मन्त्र खः। व थौंया दिनय् व मन्त्र छगू जक चाहिँ नि छकः जक जप याःसां वं चाहिँ जीवनय् वं चाहिँ धर्म, अर्थ, काम, मोक्ष वं प्राप्त यानाः जीवनय् वं शिवत्व प्राप्त जुइ। वं अथे थौंया दिनय् महाशिवरात्रि खः। महाशिवरात्रि चाहिँ झीसं चाहिँ नि फुपिसं फु किसिमं चाहिँ नि झीसं हरेक थासय् आः थुके छगू मतलब चाहिँ कथं थन थ्व यलय् छगू थज्याःगु कि थौं छिपिसं चाहिँ नि गुकी अथवा अन बुंगद्यः मतलब चाहिँ गु अन बुंगद्यःथाय् छिसं चाहिँ नि अन दर्शन याये झाल धकाः धाःसा अन थौं बुंगद्यःयात नं चाहिँ नि महाद्यःया वसः प्वंकाः मतलब चाहिँ त्रिशूल ल्हातय् ज्वनाः बिज्याइ। अज्याःगु किसिमं चाहिँ नि गु मतलब संसारय् गुलि नं दु देवादिदेव फुक्कं हे मतलब चाहिँ नि शिवमय जुयाच्वनी। थौंया दिनय् चाहिँ नि थ्व चाहिँ नि गु शिवयात झीसं थन खना नं च्वंगु दु। हरेक चोक चोकय्, हरेक बाल बालय्, हरेक थासय् चाहिँ नि शिवया स्वरूप यानाः अन मि च्याकाः भगवानया नां कयाः वं चाहिँ अन फुक्कं मुनाः भगवानया ध्यान यायेगु। व प्रकृति अनुसारं आः थौंनिसें तिथि अनुसारं थौंनिसें चाहिँ नि तान्वः सुरु जुइ नं चाहिँ धकाः धाइ कथं दु। चाहिँ थौंया दिनत चाहिँ तःधंगु महत्त्वको साथ झीसं चाहिँ नि चाहिँ स्वयेमाः। चाहिँ थुके थ्व धर्म समन्वय हिसाबं नं चाहिँ नि प्रकृति हिसाबं नं चाहिँ झीगु जीवनया हिसाबं नं झी पञ्चमुखी महादेवया व झी पञ्चतत्त्वं बने जुयाच्वंगु झीगु शरीर खः। थ्व शरीरत चाहिँ झी पञ्चमुखी महादेव व पञ्चाक्षर मन्त्र ओम नमः शिवाय जप यानाः वं चाहिँ नि मोक्ष प्राप्त जुइ धकाः का धयातःगु अनुसारं भक्तजनपिन्सं नं अथे अनुसारं वं चाहिँ इमिसं चाहिँ मोक्ष प्राप्त जुइमा, भक्तजनपिनिगु इच्छा पूर्ण जुइमा धकाः जिं थुलि चितुवाःगु जिं थन कनाबियागु। धन्यवाद। नेवाःतय्‌सं महाद्यःयात चिकुला धकाः मि च्याकेत सी फ्वनाः मि पनेगु परम्परा दु। ख्वाउँपाखें सुरक्षित यानाः क्वाःजः बीत महाद्यःया उत्पत्ति जूगु नं धकाः धाइ। उकिं सिलाचह्रे खुन्हुनिसें चिकुला नं क्वचाइ। मि पनेबलय् हलिमलि सियाः नयेगु लिसें हलुवा लगायत थीथी नसाज्वलं दय्काः नयेगु नं चलन दु।